जय जोहार। दुनिया मिस्र के पिरामिड ल देख के अचरज करथे, पर का आप मन ल पता हे कि हमर छत्तीसगढ़ के बालोद म हजारों साल पुराना रहस्य दफन हे? ये आय करकभाट के महापाषाण घेरा। इहाँ के सियान मन कहिथे कि ये पत्थर पांडव काल के आय, येला पांडव घेरा घलो कहे जाथे। लोगन मन के मानबो त इहाँ अज्ञातवास के बेरा पांडव मन इहाँ ठहरे रहिन, पर इतिहासकार मन बर एहा मेगालिथिक ब्यूरल साइट आय। मतलब आज ले लगभग 3000 साल पहिली हमर पुरखा मन के मरे के बाद उखर मन के याद म इसने बड़े-बड़े पत्थर मन ला गाड़त रहिन। ये पत्थर कोनो इंजीनियरिंग ले कम नइ हे, जिन मन हजारों साल ले आज घलो इसने ठाढ़े हे। ये जगह कोनो अजूबा ले घलो कम नइ हे, पर ये ह संरक्षण के राह देखत हे। हमर छत्तीसगढ़ के ये अनमोल इतिहास ल जानना अउ ओला सहेजना हमर जिम्मेदारी आय। मौन खड़े ये पत्थर मन जुग-जुग के गाथा गाथे। करकभाट के माटी ह हमर पुरखा मन सुरताथे। का आप मन इहाँ गे हव? अपन विचार कमेंट म जरूर बताहू। अउ अइसने जानकारी बर जुड़े रहू आप मन के अपन चैनल जय जोहार संग, जेन आय छत्तीसगढ़ी भाखा के पहिली डिजिटल प्लेटफॉर्म। जय जोहार।